सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात के वो एक संत महात्मा हुए, 12 साल तपस्या करे, बे संत महात्मा एक ब्राह्मण देवता रे दरबार में तो जावे और ब्राह्मणी रोटी करे। बे संत महात्मा खाणो मांगे, एन बा ब्राह्मणी काई पाछो जवाब देवे। तो बिन्नी बात केवूं तो पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो बू एक संत महात्मा हा, संत महात्मा हा तो पहाड़ा में 12 साल तपस्या करी। 12 साल तपस्या करी बू तो 12 साल पूरा हुया नी तो संत महात्मा भूखा न तिरा बे तपस्या करी। तो आगे बू सतयुग रा पोरा हा। तो भगवान बू भूखा ने भूख नी लागती, हमें सत देता। तो बू तपस्या करी, बे संत महात्मा कियो के हमें 12 साल मन में होच्यो के तपस्या कर ली। हमें आपा कठे कठे गांव में हाला, तो आपा अंजन पाणी लेवा। तो बू बे संत महात्मा उठ पहाड़ा में आवे, गाम में। गाम में आवे बू ने एक ब्राह्मण देवता रो घर निंगे। ब्राह्मण देवता रो घर निंगे आयो बू ने उठे ब्राह्मणी रोटी करे। बा भोजन बणावे तो ब्राह्मण देवता उठे रोटी बा बणावे नी। बा रसोई बणावे, जण बे काई कियो संत महात्मा मन में होच्यो के भाई अठे रोटी, अठे जीमा के, ए रसोई बणावे। तो बू दवार माथे आन ऊबा रे। दवार माथे ऊबा रिया न बू बा होगरो हेक न एक रोटी हेक न एक बिन झिलाई। बेटा ने, मोटोड़ा बेटा ने बा दाल घाल होगरो झिलाई। के बेटा रे तू जीम ले। हमके हीकी जको दूजोड़ो बेटो जीम ले। के बू बे संत महात्मा काई कियो के भाई म्हारे भोजन करनो है। करनो है। के बू मोटोड़ो बेटो बोलियो के थारे जैड़ा कई आवे ने कई जावे है। कई आवे ने कई जावे। हाँ सा। तो संत महात्मा बू सांच स्वभाव रा। हाँ। बे परीक्षा लेवे वाली। लेवे है। बे पुगोड़ा पुरुष। हाँ। बाने सब ठा पड़े रीति रिवाज री। हाँ। के भाई केड़ो मानखो है, केड़ो नी है। नी है। परीक्षा लेवे है। तो बू दूजोड़ो होगरो हिक्यो। हिक्यो। एने दूजोड़ो बेटा ने दाल घाल होगरो झिलाई। के बेटा तू जीम ले। हाँ। के कियो के म्हारे भोजन करनो है। म्हारे भोजन करनो। हाँ। के वो दूजोड़ो बेटो काई बोलियो? हाँ। के थारे जैड़ा कई दवार माथे खड़ा रेवे है। रेवे। हाँ। किने किने रोटियां देवा? देवा। किने किने जिमावा? किने किने भोजन जिमावा? जिमावा। हाँ। हमें वो छोटोड़ो बेटो है नी, हाँ। वो सेवा पूजा आपरे करे। करे। जिते माँ काई कियो? हाँ। दोनों बेटा ने के हुण बेटा, हाँ। कियो काई के वो छोटकियो दिया बत्ती करे नी, करे। तो पछे इने होगरो नाख देऊं जिते मैं जीमने बैठ। मैं जीमने बैठ जाऊं। हाँ। बू बा माँ जीमने बैठ। के बे संत महात्मा काई कियो? हाँ। के माँ सा म्हारे भोजन करनो है। करनो। के बू बिने री आई माँ ने, के जा, जा, आगो। जा बकरा। आगो जा बकरा। हाँ। तो संत महात्मा मन में होच्यो रे भला भगवान, देख तीनों, तीनों केड़ा हबाव रा। हबाव रा। तीनों एक हबाव रा। है। संत महात्मा ने तो ओछा बोल दिया है। तो बू छोटकियो दिया बत्ती करतो आवे, देवी देवता री सेवा करे। सेवा करन आवे है हमें। वो सेवा करन गलो काढ़ियो। हाँ। कियो म्हारा भाई न म्हारा माताजी किणूं बातां करे? करे है। एक तो के कई आवे, कई जावे। जावे है। एक भाई के दवार माथे खड़ो क्यों? क्यों? माँ के जा, जा। जा, जा। आगो। हाँ। तो है कुण? है कुण? वो छोटक्यो भाई बू गलो काढ़े न के संत महात्मा झोली झंडा लियोड़ा। हाँ। एन दवार माथे खड़ा है। खड़ा। हाँ। वो होगरो करन माँ दाल न होगरो नेनके बेटा ने कियो, बेटा जीम ले तू। हूँ जीम ले। के संत महात्मा कियो रे बच्चा, थामे कोई भगवान बड़े तो मने भोजन कराए। कराए दे। मैं भूखो हूँ। अच्छा। के बू वो थाली मेल जान प्रणाम करिया। करिया सा। ओ गुरुजी, मैं जाणू म्हारे घरे भगवान आएगा। मैं जाणू म्हारे दवार माथे भगवान आएगा। अच्छा। एने थे जीमो। जीमो। मैं भूखो ही। मैं पछे जीमू। मैं पछे जीमू, जे रोटी रो आटो नी आई नी तो मैं भूखो ही रह जाऊं के। रह जाऊं, हाँ। संत महात्मा दवार माथे आया न जीमिया। ओहो। जण मैं तो घणो खुशी। खुशी हूँ। तो बू बो राजी हुयो, संत महात्मा तो आशीर्वाद दे। दी है। के जा चेला बच्चा, तू हात ही बो जलम लेवेला राजा रे दवार में। ओहो। अने हात बो थारे राज। राज रेला। हाँ। एन आड़ा जको एड़ी एक देऊंला मैं आशीष, ओहो। जको एक तो खड़ो र खड़ो रेला। रेवेला। एक जको आवेला न जावेला। जावेला, मरेला जिएला। मरेला जिएला। हाँ। एना थारी माँ है नी, हाँ। जको आ एक गिनका रे घर जलम लेवेला। गिनका बेस्या रे घर जलम लेवेला। हाँ। आ मारा आशीर्वाद। तो बू बे तो पूगोड़ा पुरुष हा। हाँ, सराप दे दियो। सराप देन जाता। दिया है। तो बू बूढ़ा वे, हाँ। एन बे तो ज्यूं बूढ़ा ये ज्यूं जाता। रिया। हगळा ही जाता रिया। हाँ। तो बू बे पाछो जलम लेवे नी, हाँ। तो एक नगर में लेवे है, एक शहर में लेवे, हाँ। हगे गांव में। हाँ। तो हाँ, छोटकियो बेटो हो जको तो बू राजा रे घरे लियो, वो सेवा करी जको। सेवा करी जको राजा रे घर जलम लियो। हाँ सा। बा माँ ली जको बा गिनका रे घरे जलम लियो। लियो है। एन वो मोटलो भाई जको बू ब्राह्मण देवता रे जलमे जातो रे, जलमे न जातो, आवे न जावे। हाँ सा। एन वो बिचेटियो भाई है नी, हाँ। वो बू एक कांकड़ रे मायने किसान रो लड़को। लड़को है। एन वो यूं रे ऊबो बड़लो पकड़ियोड़ो। खड़ो और खड़ो। हाँ सा। नी तो बिन हेटो बेजे। हाँ, हाँ। नी बिन हुईजे। हुईजे। वो तो खड़ो और खड़ो रेवे है। रेवे। आठ पोर। आठ पोर बू तो आठ पोर दोरो है रेवणो। दोरो से। तो बू वो हेंगो छोटकियो करीन गुरुजी री सेवा। हाँ। वो बू रात अन दिन महादेव डोकरा री सेवा करे। करे। विष्णु भगवान रो दियो करे। हाँ। है ना, राजा रे उठे घरे जलम लियोड़ो तो बू इतो लड़को शांत स्वभाव रो, दयालु, सब प्रजा पालनिया, परे दुख काटणे बिने पिताजी जड़ो जड़ो वो लड़को जलम में। तो बू सेवा पूजा कर, वो दृष्टि लगान बेवे, बिने सब ठा पड़े केड़ो कांई मानखो है। बिने हेंग दृष्ट। तो वो सतयुग रा पोरा हा। हमें तो बड़ी दृष्ट रो बाप लगावे तो दिखे कोई। तो आगे सतयुग रा पोरा जको वो दृष्टि लगान बैठो तो बिने सब चारू कूंट रो मानखो दीसतो। एन क्या बू निजर पड़ी बिनी माँ रे माथे। बा माँ जलम लियो बू बेस्या रे घरे, गिनका बेस्या। एन बू बा माँ किती 10 साल री। 10 साल री। एन के बिन मन में विचार आयो रे भला भगवान मारी माँ रो अटकायो ना से तो ए जी के, पण मैं काया हुदार देऊं। हाल 10 साल री है, हाँ। एन मैं इनी काया हुदारूं। एन एक ब्राह्मण देवता रे घरे जको वो मारो मोटोड़ो भाई जलमे न मर जावे, जलमे न मर जावे, वो आवे न जावे। जावे है। एन बिचेटियो भाई जको कांकड़ रे मायने ऊबो है के। ऊबो है, डालो पकड़ो। हाँ, बे तीनों ही बू बिन दीस है। तो पहला बू वो काई करियो, हाँ। राजा रो लड़को, हाँ। एक दो हाजरिया ने मेलिया बिन गिनका रे घरे। मेलिया। के भाई गिनका ने कहजो के वो राजा रो लड़को आवे तो मारे हामी मती आजे। आजे मती। है के हामी मती। आजे। थारी लड़की है नी, हाँ। जकने मैं कोई दो शब्द केवने आऊं हूँ। तो बा गिनका जाणियो मारे के राजा रो कंवर मारी लड़की ने काई केई? काई केई? मारे हामी मती आजे। तो बा गिनका ही डरे, राजा रजवाड़ा बू आगे गवारा तेल पड़ता। हाँ, डरे से। बा डरे, तो बाई डरे रे, आज मैं काई चूक करियो के। हाँ। एन मारी 10 बरी किन्या ओ राजा क्यों आवे? आवे है। तो वो कियो के भाई मारे आंख्या रे बांध दो पाटी। पाटी। कुण कियो? वो कंवर। हाँ, कंवर मुंडो नी देखे। मैं आरा मुंडा एक ने ही नी देखूं। हाँ। पण मैंने उन लड़की हूँ मिलान मिलन आऊं के। हाँ। वो तो जलम हुदारन जा, बिनी माँ ही आगले पोर री बू। हाँ, बिने दिष्ट पड़ती, जण बो कियो रे माँ है, हाँ। एना कीड़ा री कुंड है। मारी माँ रे। हाँ। अठे तो होड़े हिणगार करी रे हरदम है तो। हाल आ टाबर हमजे कोई। तो बू वो लड़को आंख्या रे पाटी बांध ली, एक दो हाजरिया ने ले लिया। के भाई मारे छिया नी पड़नी चाहिए बिन गिनका री। एन बिने कहजे मैं उठे जाऊं नी मेला में, जित्ते कोई नी आवोला मारे हामी। हाँ। सामने। जे सामने आएगा नी, हाँ। तो तोप रे मुंडो उड़ाई दूला न घणी चीकणी कर। इतो बू छिया रो ही पाप लागे। लागे से। तो बू वो लड़को जावे, हाँ। दो तीन हाथे। हाथे। तो बू बे हाथ पकड़े पकड़े सीधा जान बिन मेल तो वो देखना ही जावे। आया है। उठ जाता। दिया। उठ बा लड़की बैठी। वाह। बा लड़की बैठी वो खूबसूरत फूट री। हाँ से। तो वो गियो नी तो बा हंगा ने कियो अठे रो थे। वो आपरी माँ ने कहने उजागर करन जावे। वो नी जावे। तो हगळा बू नीचा रे। वो लड़को उठे सीधो गियो ऊपरे। एकलो ही। एकलो ही। हाँ। उठे जान कियो के भाई तन ध्यान पड़ियो कि नी पड़ियो, कुण है तू? ओहो। के कुण? के भाई मन ठा ही कोनी। के तने ठा कोनी, तू मारी माँ ही पूर्वला जन्म ला। आगला बोरी तू मारी माँ। मैं थारो लड़को। जको मैं तने केवूं ज्यूं करिया जावे। तणा तो भाई थारे काया रो कल्याण है जी। ने कीड़ा री नारगी थारे। अठे तो एक धंधा होळे इनकार करना। हाँ। तो जणे कियो, सौ ही गुना माफ है। हाँ सा। एवो जोड़ी बात बताओ मने। बताओ। के तने बात बताऊं। हाँ। तणा थारी माँ रो मुंडो मत देखजे इनो, हाँ, गिनकारो। हाँ सा। एने कोई ने मेला मती आवण देजे, हाँ। नर नाव रो मुंडो मती देखजे। नहीं देखनो। एने थू राम राम रटजे के, हाँ सा। हरदम। हाँ। जको राम राम रटी नी, हाँ सा। तो थारा शरीर रा बुढ़ापा रे मायने हेंग फूल बण। बे फूल बणी नी तो मैं लिजा नंदी रे माई प्रवेश कर गंगा रे माई। तो थारी मोक्ष है। तो अठे थू एड़ा धंधा करे कोई होळे हिणगार आला। नी जणा थू पाप में डूब जाला न कीड़ा ही नारगी। ए बू बातो कियो बाद में तो राम राम रटूं, मारी माँ ने जाता कह देजो के मारे मेला में कोई आणो ही नी। एने जित्तो थारे भोजन छेईजी, एन थारे सामान छेईजी, जित्तो मारा हाजरिया परजा ने मेल थारे पहुंचाई। इने घरो ही मती जीमजे। के नी जीमूं। ओ तंगियो मेल है, मैं कहन जाऊं के उठे। तो बू लड़को बारे नी रे नी पाछो। के कवार बा तो आपरा आडा जड़ है। आडा जड़ दिया ने कियो भाई मारो हाजरियो आवे, तो ही आडो खोलनो। तने सामान देन पाछा आय। बू बारे आवता पाछा बा गिनका उडीके रे, काई केन आया न काई नी कियो। तो बो आंख्या बांध एक पाड़ जान कहूं रूबो रे। एने हाजरिया ने मेलिया। कियो भाई हमें मैं मुंडो देखूं कोई बात न जान पूछ न ओ गिनका री। के थारे रोज री कित्ती पगार पड़े? जकी पगार मैं पहुंचा। तो बा पूछ्यो जान बे हाजरिया, के भाई थारे रोज री कित्ती पगार पड़े? तो के मारे आनो 2 आनो। तो मारा राजा रो लड़को कियो तने 4 आना दे, डबल दे दूं पगार। पण बिने लड़की ने जान कोई नी छेड़ोला। जे छेड़ दी, मारा के फरियाद आएगी, तो घाणी में घाल चीर ले। तोप रे मुंडे उड़ाई दूंला। तो वो राजा रो आदेश आता आगे। कुण जावे? कोई नी जा सके। वो राजा रे घरूं सामान आवे ने बा बाई लड़की कर ले, जीम ले, राम राम रटे रात दिन बू। एन बिने जको महीना री पगार पहुंचाई गिनका रे घरे। बे जान 5 बरो गळो ही नी काढे टाबर। जे कोई राजा री बाई बच्ची है ही नी, तो बाई आन सामान देन पाछी जाती। एने बू हमें बुने ठा पड़ी कियो रे के भाई ब्राह्मण देवता रे लड़को जलमे जातो रे, जलमे जातो। तो काई कियो वो राजा रो कंवर भळे मेलियो वार घरे ब्राह्मण देवता घरे। के हमके लड़को जलमे नी, जणा मने बुलाय। दुखो पाछो लागते ही मने बुलाय देजो। हैं? के मने बुलाय। तो बे हाजरिया परजा जान कियो के ब्राह्मण देवता ने कियो, ब्राह्मणी जी के हाँ, के थारो लड़का के किता काई हिया? के मैं तो खाडा भर भर काई है। छे हाते खाडा भर दिया हूँ। तो हमके थारे लड़को जलमे दुखो पाछो लागे हवे नी, जण मारे राजा रे लड़का ने बुलाजो। तो बे राजा रे लड़का ने मने काई के थारो लड़को जलमते ही बान खोळा में दे। जको थारो लड़को थारे ठटो कन बाळी। एने बू बा राजी हुई। ए भला भगवान जणा काई छेईजे। न्या ले जूं। इतना दिन भगवान रा दिन दियाड़ा ने मैं जाणूं, हमें राजा रे लड़का रा दिन दियाड़ा। न्या ले। जणा काई छेईजे। तो बू भी दुखो पाछो लाग। एने बुठे मेलिया दौड़िया ब्राह्मण देवता आया के राजा रा कंवर हटके हालो। मारे तो राणी, मारी लुगाई रे दुखो पाछो लाग। वो लड़को आवे बाण हाथे हाथे आन बारे बैठ। तो लड़को जलमते ही हटके लान खोळा में दे दियो। के हड़के मन दे। खोळा में दियो न के बिने कान में कियो रे, आगले भो में तू मारो भाई हो। संत महात्मा आया थारे मुंडो तू काई कियो? के थारे जेड़ा कई आवे कई, पण थू तो आवे जावे, पण आ ब्राह्मणी कितनी दुखी है। थू तो 9 महीना ऊंधी जरणी झूर ले। एन थू तो आवे जलमे जलमी जातो रे। आ बापड़ी कितनी। इनी दिया देखे तू। हमें कटे ही नी जावेला। ए ठटो कन बाळेला। ठटो कन बाळे, आ मारे आशीर्वाद है। तो बू बा टेम टाळे। एने वो लड़को बू ले जान पाछो हूंपियो के हमें जान के वो ब्राह्मणी जी ने के थाने ठटो कन बाळी, एन थारी सेवा करी, हमें अमर है, हमें बू राजा राजी हिया। बे हिया। कियो रे ब्राह्मण देवता लाई रे एक हमके पुत्र उचर अने ब्राह्मण देवता ही राजी हिया, बीनी माय राजी हुई, तो खुशी खुशी छाई। हमें वो भले पाछी ठा पड़ी विने के हमें वो वन में ऊबो भाई छोटकियो बिचेटियो। नी तो हेटो बेईजे, नी बेईजे, नी कोई बात। तो हाजरिया प्रजा ने कियो जाओ लेन आओ विनी अठे। हैं? के जाओ छकड़ी ले जाओ, बाळ जोत लो अन बिने अठे मारे दवार माथे लावो। के मारे दवार माथे लावो। हमें बू बे गिया वो लकड़ो पकड़ो न ऊबो। तो कियो भाई थने राजा रो कंवर बुलावे। ओ के राजा साहब रा कंवर मने बुलावे, नी तो मारू बैठीजे, नी मारू उठीजे, मैं तो खड़ो रो खड़ो। तो के तने ऊंचा न ऊबो राख दां छकड़ी में, ए लेन ऊबा रह जा, पण तने उठे। तो बू के थारो मोगस है जी, के है, के थारो मोगस है। तो बू बीने अदर अदर उबाण, एन उठे दवार माथे लेन आई। दवार माथे लेन आया न बोल आगे लड़को पाछो हामी गयो राजा रो। तो कियो अगला जन्म रो तू मारो भाई है। के तू मारो भाई हो, तू रियाद कर, थने रियाद देवे तो। अपारे दवार माथे आयो संत महात्मा। जणा थू काई कियो? के थारे जेड़ा कई खड़ा। अबे तू खड़ो, हमें होरो एक दोरो। कियो सौ ही गुना माफ है, मैं बड़ो दोरो हूँ। एने मने की मार्ग बताओ, कोई रस्तो बताओ के भाई इण रस्ते जावे तो हावळे। तो कियो भक्ति करी भगवान री, माला फेरी, तो तू अमर बैठ। एन संत महात्मा कोई दवार माथे आजा नी तो भूखो नी काढणो। वो आशा करन आवे, एन बिना आशा मेलां, जण वो तो सराप ही दे। तो आगे पुगोड़ा पुरुष हा बू, हमें तो संत महात्मा की केवे ती कोनी, पण पहला पुगोड़ा पुरुष हा, जको पेट मांयलो पाणी बताई देता। जणा बू, बो हाथ जोड़ कियो सौ ही गुना माफ है, गलती हेगी जको हेगी। एन हमें मने रस्तो की बताई। तो कियो तू राम राम कर, थारो घर मंड जी, हेंग बातां है जी, संत महात्मा ने थारे घरे जीमाजे, एन तू सब वातावरण हेंग है के हगळी, के जण कियो के बादशाह सौ ही गुना माफ है, एकदम हेठो बैठ गयो है। अने पगां पड़ियो। ओहो, इतना दिन तो भगवान रा दिन दियड़ा, मैं राजा साहब थारा कंवर थारा दिन दियड़ा। थारा दियड़ा दिन मारे है, मैं तो हेठो बैठ गो के। एन हाँ, तो कियो हमें मारा जिंदगी में आशा रही, जित्ते में संत महात्मा आए नी तो सबां ने भोजन करान मेलूं। कोई बूढ़ो बडेरो आए तो बाने जिमान मेलूं। कोई पिरवा रे तो बिने जिमाऊं। मैं कदी दूर किनूं हूँ कोई। अने माला फेरूं रात अन दिन राम रटूं। बिने मोक्ष कर दियो बू। हमें बू बार तीनां रो मोक्ष करे। हमें उठे बू बिनी माँ जको बा नी जाती री। मेल रे मायने आन कह्यो दासियां निंग करने मेली के निंग करना हो। के भाई हमें मारी माँ बूढ़ी हेगी निंग करना है। बे मन में करे बाने नी केवे। के भई लड़की री निंग करनी, बूढ़ी री निंग करना हो बूढ़ी री। बा लड़की बूढ़ी हेगी बी निंग करना है। जण बू बे दासियां गिवी। बा दासियां धके जान देखे, इन मेलां में तो कोई होई कोनी। फूल पड़िया। आ राजा रे कंवर ने कियो, आज थारे कठी बे मासा। उठे तो कोई है ही कोनी। तो बिन राजा रे कंवर ने जो ठा पड़गी। दृष्टि देव तो ठा पड़े। अरे मार माँ रा फूल है ये। वो कंवर आयो बू बिने कह दियो, पहला गिनका ने बारे मती आजे। मैं मेलां में जाऊं। मारे मेलां में काम है, तू बारे मती। आंख्यां बांध बू बे फूल ले, एन वो तो गंगा जी में तिरान आई, माँ रो मोक्ष कर दियो। एन बू अड़ने कई वे के संत महात्मा टोली री टोली आवे, भाकर में भळे जमात आवे। जमात आवे बू अड़ने जको एक पापीलो कांकड़ रे माई फिरे। तो बू अड़ने वो पापीलो फिरे। उठे जको वो पाप करतो ही जे। इने वो ज काम। तो वो संत महात्मा अबे पुगोड़ा पुरुष तपस्या करता, बिन माथे निजर पड़े। माने जमात ने कियो रे, वो हामी फिरे जकनी अपण माथे छिया पड़े। है के छिया पड़ जाला। जीवण हालो जको डावा हाल। डावा हाल जो के क्यों? के क्यों कई वो जीव जिनोर मारे। जको बुन माथे अपणी छिया, बिनी छिया अपार माथे पड़गी नी, तो अपार पाप आदो छड़े। बे यूं केवे बू न बो हुण लियो। के बू बो अस्त्र शस्त्र नाखन दौड़ियो हमें। है ने संत महात्मा रे पगां पड़। संत महात्मा कियो आगो, आगो, म्हारे पगां मती। म्हारे नी झेलणा। के तो मने की की विधि बयान बताओ, तो मैं ओ पापड़ो छोड़। एन थे तो के यूं डरो म्हारूं। जणे के थू तो पापीलो जीव जिनावर मारे थू खावे। थारो म्हां मुंडो ही देखां कोई। म्हां तो हगळा आंख्यां मीचेड़ा हां। तो पगां पड़ो, आगो ही पड़ो रेजे। जणे कियो बावजी, मने कोई भक्ति रो मार्ग बताओ। के तने भक्ति रो मार्ग जद बताऊं, थारे इतो की पाप नी रेवे, मैं केऊं ज्यूं करे तो, ए नी जण तू पाप में डूबोड़ो न तू कीड़े ने नारगिया करे, एन तू जीव जंतरा ने मारे, बो ही जीव है बापड़ो। भाई हमें तू मोटो वे तो काई वे, तो वो छोटो जीव है तो हंसो थार जेड़ो है बिन में। मोटो जे हंसो है। तू क्यों पाप करे? थारे हाथ है, पग है, कमान खा। जणे कियो बावजी, हमें सोई गुना माफ है, मने बताओ ज्यूं करिया। तो जण मैं बताऊं ज्यूं करिया जावे नी, तो तू माळा फेर के कांकड़ रे मायने, चूंकि मैं 12 साल पाछा आवां नी, जित्ते तू माळा फेरे, तपस्या करे, तो थारो पाप झड़ जावे नी, तू तो पाप में यूं जकड़ो रही। पूरो पाप रे मांय एडी लगा चोटी ताई जकड़ो। पाप में भरियो तू तो। जणे कियो बावजी, ए अस्त्र शस्त्र फेंकिया। एने मैं तो अठे माळा फेरूं, राम जी में जीव लगाई। तो वो अस्त्र शस्त्र फेंक, वो तो राम, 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 राम रटण लागो। रात दिन रटे, वो चौमासो आवे तो गिणे कोनी, हियाळो आवे तो गिणे कोनी, उंदर आवे तो गिणे कोई। भगवान पसंद है गो बू। तो राम जी रो नाम बू झूठो कोनी लियोड़ो, हाव हाचो है। राम रे नाम में शक्ति है। तो बू बिने यूं करता करता 12 साल वो राम रटे। हगे ठोड़ नी तो उठे, नी कोई बात, भगवान बू वो धापोड़ो ज्यूं धापोड़ो रेवे, पाणी पियोड़ो ज्यूं पाणी पियोड़ो ज्यूं रेवे। एन बिने तो बू आंधी आवे तो आंधी उड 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 माथे डिबो लाग, उदई रो ने धूड़ा रो, वो तो पूरो ढकीज। बा हगे जमात पाछी आवे बू। तो बे संत महात्मा होचियो रे के वो मानखा देह हो। हाँ, कठी गियो। वो अठे राम राम करतो इता वे म्हारा राम राम। तो पुगोड़ा पुरुष बू बाने ठा पड़ती। बे लारला कियो चिंता मती करो, वो डिबो है नी जको बिन मानखा रो है। के वो डिबो है जको बिनो है, के है कोनी। के वो पुगोड़ा पुरुष बू बे सावता नी, रोजीना माळा फेरता, तपस्या करता, जको जान पग री ठोकर दी, एन के माथो ने हेंग धड़ निकळ। तो बू ठोको ठोकता ही बिने एकदम कंचन है ज्यूं देह व्योड़ी। बारे नीरियो और के जा भाई मोगस है। थारी मोगस हैगी, थू पालकी में बैठ है बैकुंठ तने भगवान ले जाई। एड़ी माळा तो मैं देखी न कोई। भली दो आंखों नी देखूं, वास्तर में भक्ति वे तो। थारो पाप हगळो झड़गो, तो बू विष्णु भगवान ब्रह्मा, विष्णु महेश बिने है बैकुंठ लेगा। इतो पाप करोड़ो बू राम जी नाम में इतनी शक्ति है। तो आपां रात दिन राम रटां नी, तो कीड़ी मकोड़ी कोई पाप हुवे नी, वो झड़ जावे। संत महात्मा आवे तो बू कदी दवारे भूखा नी मेलणा। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।